वंदना रिकॉर्डिंग स्टूडियो, सब्जी मंडी, नटवार बाजार, लागत स्टूडियो। भैया ये स्टूडियो है? तो हम तारा भैंस के तबेला लगाता कहाँ आइल बड़ो? भैया आइल रही एमे गाना का होला? तो में दूध दुहाला बताई कता ना लगता है गाना गावे में? कहाँ घर पहले तहार? एनी धनपुरा। धनपुरा घर ए या 4000 रुपया लागी। बे महाराज कहीं कर हुआ गलती बताते हैं। हमनी गाँव के लाइक आदमी जाला ना तो 30 रुपया 40 रुपया में क क्या चलन तो माथा के हाँ पड़ा फोटो खिंचावे वाला स्टूडियो में होत है। भैया हमारो बड़ी शौक बा गाना गावे के, गवा दी बताई को रुपया ले बताई बा। जा जब कहत रह तो 3000 रुपया दे दी हो। दे हमारा के गीत गवा दी, देखी हतने पैसा बा। कौन रहे समझ देता जाय दी गवा दी, और गोड़ पे गिरत गवा दी। बे मदे इतना में गवाता जाय दी, देखी गरीब दुखिया भाई हमारो गावे की इच्छा बा तो कुछ हमारो पे ध्यान वार फेरिन जा। ठीक है बा तब जा गावो एगो। जा गावो एगो का गइबो? देखी आइल बनी तो सोचते कि एगो देवीय गीत गाई। हां ठीक है बा तब जा गावो। ठीक बा। होई का कहीं का मच्छरदानी आ होई क्या हो बुहा ता कि पाव रोटी धइले बवन जे कुछ बवन जे कहतन जे गाना गावे के। हाई कुल के रखले बजा महाराज कहीं गाइबे ता कि पाव रोटी हो। अरे मने साफ देहाती है का हो? का हो ई बताई तो। अरे यही में लगा के गावल जाला। अच्छा तो हई का हई देखत मच्छरदानी लेखा लौकत मते तो साफ देहाती बा मते गहिबा कि का करब तू? चल हई हई लगा हमनी का ओइसन माइक ना रहल कान में लगाओ। हम ना लगाई मच्छर मते कान में लगावल जाला। हम ना लगाई मच्छर हलो हलो वाला देम जा तब गई एकदम मर चौपट भाई तो हई कान में लगाओ लगाओ हई। आ देखो हई एकरा के हेम में गावे हे में देखो यही में गावल जाला यही में। हे दादा का तो सुना त काना अरे तुम तो सुना ला उ गावे यही में गावाला। अब ये सुनाई हमें। ठीक बा। कि महुआ बिना न हम न जाई भाई मत ये तो भी गीत हो। ये तो भी गीत हो। ओहो बे मत ये माने देबी आई बड़ा गीत गावे मत कहीं के चैता गावत रह। चलो वो कैसन होला महाराज कहीं का देवी गीत बता दी ना हमरा क्वेश्चन देवी गीत होला जाने गलती हो गइल बताई क्वेश्चन देवी गीत होला। देखो हो लइका के ये लइका ई जले हरदम गावेला। अब बहुत बढ़िया कर गीत एगो रिकॉर्डिंग भइल बा। लगले कंपनी टीएफ से छूटी लगले टीएफ कंपनी ने छूटी आ उहे सुने के बता तनी सन इनकरा के गीत तो तनी बतावा हो भैया भक्ति गीत कैसन होला। हद की मन भावे मैया के चुनरिया गोटेदार सैया ले ले अइहा। हद की मन भावे मैया के चुनरिया गोटेदार सैया ले ले अइहा। ए रजऊ ले ले अइहा। मन भावे मैया के लीलार सैया ले ले अइहा। कितना बढ़िया गीत बा। ऐसन के गीत जारी आज को के ह ऐसन के गीत कहा रिकॉर्डिंग ले ये देवी गीत का। हां ये देवी गीत कहाला। ठीक बा चलो तनी तू मते चलता गावे लागत रही भर सक स्टूडियो में मते दूसरा लूट तो नहीं जा ऐसन काम ना होला। ठीक बा चलो तनी ठीक बा चलो।